तो हमार बिशप स्वामी हमार नया ग्रोटो के पास में पहुंच जा है। तो सबसे पहले हमार 25 साल जुबली के फ्लैग होस्टिंग होई, ओकर बाद में हमार नया ग्रोटो के आशीष होई। तो एखन हमार 25 साल जुबली के फ्लैग उत्तोलन करल जाथे। सब मन ताली लो। इकर पछे पछे ओ हाँ कहलाई तो मैं हाथे टेवाई दिलों कि जुबली के जगह वो जगह है और रौरे वहाँ जाओ, मैं बामडेरा और अम्बा पानी के किस्सा के ओहे जा बताम। तो अम्बा पानी के नाम ई लेखे होला, एक अम्बा गाछ के फेड़ से झरना पानी निकलत रहे। जे बेरा पुरखा मन ई ठाव में बसलाइन, उमन ओहे पानी के व्यवहार करलाइन और जगह के नाम के अम्बा पानी रखलाइन। धीरे धीरे आदमी संख्या बढ़ते गेलक और उमन पूर्व पश्चिम फैल गेलैन। एखन हमरे उ जगह के पूर्वे टोली और पश्चिम टोली के नाम से जानिला। रजवाड़ी के समय में जे बेरा हमार देश में ब्राह्मण शासन चलत रहे, से बेरा कुछ ब्राह्मण मन उमन के घोड़ा मन के ई जगह में खुटिया लाइन और डेरा डाल लाइन, से ले ई जगह के ब्राह्मण डेरा कहल गेलक। ब्राह्मण डेरा से बाम डेरा होलक और ओहे नाम सरकारी रिकॉर्ड में रहलक। तो ई लेखेन हमार बामडेरा और अम्बा पानी के नाम होलक। रौरे मन जब आली तो पहले गेट जौन देखली, वहाँ लिखल है बामडेरा mission primary school और थोड़े हैं दूर में जब आली, मेन फाटक के रूप में लिखल है संत जोसेफ चर्च अम्बा पानी। तो अम्बा पानी और बामडेरा दूसरा कोनो ना लगे, ओहे है के जे लेखे इंडिया और भारत एके है के। तो बाइबल में लिखल है, आदि में शब्द रहे, शब्द ईश्वर के साथ रहे और शब्द ईश्वर रहे और शब्द मात्र से दुनिया के सृष्टि होला। तो जे बेरा हमार मिशनरी मन यीशु के सुसमाचार के गोटा दुनिया में प्रचार प्रसार करते छोटा नागपुर होते हुए करीब 22 से 100-150 साल पहले गंगपुर राज्य में प्रवेश कर लाइन आलाइन, से बेरा अम्बापानी के पुरखा मन सुसमाचार के सुनलाइन और यीशु ख्रीस्त के अपन जीवन में अपना लाइन और अम्बापानी में पवित्र कलिसिया के शुरुआत होला। धीरे धीरे कलिसिया के बढ़ावा होला। उ बेरा हमार आसे पासे पारिस नी रहे, से बेरा बीरू रईच के पारिस रेंगाली समटोली और समसेरा पारिस मन से फादर मन घोड़ा में आए के धर्म बीज के रोपलाइन। धीरे धीरे धर्म बीज धर्म गाछ के रूप लेगलक और एक झाटी माटी के गिरजा घर के भाटी डांड में बनाल गेलक। ई जगह के पारिस कैंपस उबेरा भाटी डांड से जानल जात रहे। ई लगिन की ई जगह में भाटी चलात रहे, तो ई जगह में दखरास के झरना बहात रहे। बहरीन भाषा के जोहन मिंच प्रचारक के काम के करात रहे। 1908 के पाछे अम्बापानी केसरामाल पारिस के अधीन में अलग जेबेरा केसरामाल पारिस स्थापना होला। 1925 में कुसुमडेगी बंगला बनला और अम्बापानी कुसुमडेगी पारिस के अधीन में अलग। शुरू में जिसुइट और बाद में एसवीडी समाज के फादरमन सुसमाचार प्रचार प्रसार करलाइन। 1925 से 1998 के समय अम्बापानी के कलिसिया में बहुत सारे उत्थान पतन होला। भाटीडांड से थोरेक समय लगिन गिरजा के जोटो टोली, आइज कर पूर्वे टोली केर मंगरू गोटिया केर घर में करल जात रहे। वहां से गिरजा के चीक टोली, यानी एखान केर महकुर टोली, वहां से जोसेफ मिंज केर घर पर से लनाल गेलक। से बेरा प्रचारक रुकुस केरकेटा रहें। इकर पाछे भोगलो गोटिया केर अगुवाई में अंबापानी, एखान के पूर्वी टोली और पश्चिम टोली, पिंडा पथार, एखान के गोंद्रो टोली और बेड़ा टोली के माझा माझी मुटु टेटे के जमीन में गिरजा घर के बनाल गेलक। अंबापानी पारिस बांग्ला बाना तकले ओहे गिरजा घरे विनती प्रार्थना चलात रहे। ओहे गिरजा घर में प्रचारक के रूप में जोहान खलको, भोगलो गोटिया, याकूब खलको, पीयूष लकरा और आखिरी में मोरिस लकरा काम कर लाइन। फादर हिलारियन मिंज और फादर स्टेफन लकरा के समय से अंबापानी में पारिस बाने के प्रस्ताव चलात रहे। आखिरी में फादर अलोइस खालखो के समय में जनवरी 31 तारीख 1998 में तत्कालीन महामान्यवर बिशप स्वामी अल्फोंस बिलुंग एसवीडी के द्वारा अंबापानी पारिस के उद्घाटन करल गेलक। तीन देहात मंडली, बदुलपानी, बिरमुंडा, बांसीकर और पांच हदा मंडली, पूर्वे टोली, पश्चिम टोली, गोंद्रो टोली, बेड़ा टोली और छपटी टोली के लगभग 305 परिवार के लेके अंबापानी पारिस के गठन करल गेलक। पारिस के एमएसएफएस धर्म समाज के फादर मान के सौंप देवल गेलक। अंबापानी पारिस फ्रांसिलियन नागपुर प्रोविंस के अधीन में है। पहला पारिस फादर के रूप में फादर बर्नवास खालको के नियुक्ति देवल गेलक। साथ में हेड प्रचारक रहाय जॉर्ज केरकेटा। नवा पारिस तो बन गेलक, मगर बहुत सारे समस्या और चुनौती के सामना करे पड़लक फादर मन के और पारिशनर मन के। सबसे जटिल समस्या रहे जमीन के समस्या। फादर मन के राहे ले घर नहीं रहे। फादर और प्रचारक एक परिसनार के घरे डेरा डालने। बहुत कसरात के बाद फादर बर्नाबास 3 एकड़ जमीन किने में सक्षम होलें। फादर बर्नाबास 2001 तकले अपन सेवा काम के जारी रखलें। फादर इमिल तिर्की में 2001 के पारिस फादर के दायित्व के ग्रहण करलें। फादर इमिल तिर्की हों ओहे पारिसनार के घरे डेरा डाललें। फादर इमिल तिर्की के समय में पहला फादर बंगला बनलक। तत्कालीन बिशप स्वामी अल्फोंस बिलुंग के द्वारा 14 जुलाई 2001 के आशीष कराल गेलक। फादर इमिल के समय में 2002 के एक खुला कुआं के कोड़ल गेलक और रोड साइड में गाछ मन के रोपे शुरू करल गेलक। फादर इमिल 2003 में 39 डिसमिल और 2004 में 1.5 एकड़ जमीन के किनलाइन। 2005 में पारिस कैंपस में तत्कालीन एमपी श्रीमान मॉरिस कुजूर के सहायता से प्राइमरी स्कूल के निर्माण करल गेलक। फादर इमिल 2001 से 2006 तक पारिस फादर के रूप में काम करलाइन। जून 2006 से 2009 तक फिर से फादर बर्नबास के पारिस फादर के दायित्व के देवाल गेलक। अपन दूसरा टर्म में फादर बर्नबास आरई अमीन मन के बोलालाइन और पारिस के जमीन के नपवालाइन। साल 2009 में पारिस फादर के जिम्मा के फादर कुलंदई राज के सौंपल गेलक। फादर कुलंदई राज बहुत है उत्साह के साथ में अपन काम के शुरू कर लाइन। बहुत रकम के समस्या के भ्रुक्षेप न करते हुए गिरजाघर के बनाए के शुरुआत कर दिलाइन। परिसनर मन के पूर्ण सहयोग के साथ में। गिरजाघर एके साल में तैयार हो गलक। गिरजाघर के आशीष बड़ा धूमधाम से 6 अक्टूबर 2011 के तत्कालीन अर्क बिशप जॉन बरवा और सेवानिवृत्त बिशप स्वामी अल्फोंस विलुंग के उपस्थिति में करल गेलक। फादर कुलंदई छुआ मन के उन्नति लगिन एक प्ले स्कूल हाँ खोल रहे। गिरजाघर के निर्माण कार्य पूरा करल पाछे 2012 में फादर कुलंदई के बदली होएला और फादर विजय केरकेटा पारिश फादर के दायित्व के ग्रहण करेना। फादर विजय हो बहुत जोश के साथ में अपन काम शुरू करेना। फादर विजय देहात मंडली गिरजा मन के निर्माण करे के लिए भिन्न भिन्न फंडिंग एजेंसी मन के प्रोजेक्ट लिखे लगलाइन। अपन समय में तीन गो मंडली गिरजा बंसीकर, बदुलपानी और छपरी टोली के निर्माण कर लाइन। दुई गो देहात मंडली जेलेबहल और छपरी टोली के गठान हो कर लाइन। बंसीकर गिरजाघर के आशीष 2014 में और 2015 में बदुलपानी के गिरजाघर के आशीष बड़ा धूमधाम से पूर्व बिशप स्वामी अल्फोंस बिलुंग एसवीडी के द्वारा करल गेलक। फादर अपन समय में फादर बंगला के हों एक्सटेंशन करलाई, पारिश बाउंड्री काम के हों हाथ में लेगलाई। फादर विजय के समय में तीन जन सहायक पारिश फादर के रूप में अपन सेवा काम के करलाई। उमन हेकाई फादर डैनियल बारा, फादर अरुण एक्का और फादर अल्बिन जोसेफ। 2017 में फादर आलन गोन्सेल्स पारिश फादर के रूप में योगदान करेना। साथ में फादर हेनरी पीटर सहायक पारिश फादर के रूप में आवेना। ये दुयो फादर एक साल रहना और अपन सेवा काम के आगे बढ़ाना। इकर बाद में फादर संदीप तिर्की के पारिश के जिम्मा के सौंपाल जाएला। साथ में सहायक फादर आंटो दीपक आवेना और पारिश के काम में हाथ बटाइना। फादर संदीप परिशनर मान के सहायता और सहयोग से पारिश बाउंड्री के पूरा करेना और पारिश कैंपस में कंक्रीट रोड के निर्माण कर लाइन। फादर संदीप के समय में महामारी कोरोना के प्रकोप छाई जाइला। सारा दुनिया में लॉकडाउन हो गया, गिरजा घरे विनती प्रार्थना बंद हो गया। तेवले फादर मन हमार मन लगिन विनती प्रार्थना करे नी छोड़लाइन। यह महामारी के बीच में फादर संदीप और फादर आंटो दीपक के बदली हो गया। उमन कर बदली में फादर जॉन रुपटक के परिस फादर और रिचर्ड तिर्की सहायक फादर के रूप में align. Father John और फादर रिचर्ड अपन मिशन काम के आगे बढ़ाइना। फादर जॉन गिरजाघर के नया वेदी के निर्माण के करलाइन। थोड़े दिन में दियो फादर के बदली हो गलक। इकर पाछे 2022 में फादर ऑस्कर कुजूर नया पारिश फादर बन के अलाइन और उकरे मार्गदर्शन से हमार पारिश एक के धर्म डोंगा एखान आगे बढ़ाते। फादर ऑस्कर के साथ में फादर अनु फ्रांसिस सहायक फादर के रूप में योगदान कर रहे, मगर थोड़े दिन में उकर बदली हो गलक। असिस्टेंट फादर के अभाव में हमरे मन के बहुत असुविधा के सामना करे पड़ा थे। से लगिन उपस्थित हमार प्रोविंशियल सुपीरियर के अनुरोध करील कि हमार बीच में एक असिस्टेंट फादर के बंदोबस्त के करते हले हमरे मन उपकृत हो पड़ती। फादर आते हैं पारिस मैदान के बनवालाय। फादर के समय से में सरकारी अनुदान से school, dining, latrine, urinal, school gate से स्कूल तक कंक्रीट रोड आदि काम मन पूरा होलक। गिरजाघर स्टेज के साथ में परिसनार श्रीमान तेलेश्वर मिंज और श्रीमान जेम्स सामत के सहायता मदद से पारिस के नया गोरोटो के निर्माण होलक। ई छोट इतिहास हमार पारिश फादर मन के रहे, जे कोनो मैं उन्नति मूलक काम मन के रौरे मन के बीच में उपस्थापित कर लूं। उकर अलावा हूँ बहुत सारे कुछ काम मन और भी होलक, उकर जिक्र मैं यहाँ नहीं कर हूँ। और पारिश फादर के रूप में कुछ दिन कामिल टेटे और फादर आनंद हों हमार पारिश लगिन काम कर लाए और असिस्टेंट पारिश प्रीस्ट के रूप में फादर सिल्वेस्टर और फादर मारियानुस सो कुछ दिन काम कर रहे। पारिश में सिस्टर मन के आगमन 16 दिसंबर 2012 के मारिया सहायिका, हेल्पर्स ऑफ मेरी सिस्टर मन अम्बा पानी पारिश में आलाई। पहला सिस्टर सुपेरियर रहे सिस्टर मनीषा, उकर साथ में सिस्टर स्वाति और सिस्टर पूनम। सिस्टर मान के रहे के कोनो घर नहीं रहे, से ले उमान परिशनर जेम्स मिंज के घरे डेरा डललाइन और अपन सेवा काम के शुरू कर लाइन। उमन एक डिस्पेंसरी खोललाइन और हमार आदमी मान के सेवा शुश्रूषा करे लगलाइन, साथ में पारिश के काम में हाथ बटालाइन। जून 1 तारीख 2014 के सिस्टर पिंकी अलाइन। 1 जून 2016 के सिस्टर पद्मिनी नया सुपेरियर बन के अलाइन, साथ में सिस्टर जोसिना हो अलाइन। सिस्टर पद्मिनी के समय में पारिश कैंपस में है सिस्टर कन्वेंट बनलक और सिस्टर मान कन्वेंट में शिफ्ट हो गलाइन। 20 अगस्त 2020 के सिस्टर पुष्पिका नया सुपीरियर बहन के अलाइन, उकर साथ में सिस्टर हर्षा, सिस्टर मेघना और सिस्टर ब्रिजेश्वरी अलाइन। पारिश के सिस्टर मन हमार अंचल के उन्नति लगिन बहुत सारे सामाजिक वेलफेयर काम मन के करत हैं। हाल ही में ढेर सारे स्कूलिया छोनी छुआ मन के स्कूल जाए लगिन साइकिल जोगाई दी हैं। साथ में छुआ मन के शिक्षा के बढ़ावा लगिन गांव गांव जाए के ट्यूशन पढ़वात हैं। तो सिस्टर मन के योगदान हमार बीच में ढेर बारिया है। तो हमार पारिश के प्रशासनिक व्यवस्था ई लेके आहे। हमार पारिश के और हमार कलिसिया के सुचारू रूप से चालेक और चलाइक लगिन विभिन्न संगठन मन के गठन करल जाहे। सबसे ऊपरे पारिश स्तर में कैथोलिक सभा और parish pastoral council parish father के साथ में काम करत हैं। उकर अलावा आयो संगत, आबा संगत, यूथ संगत, छुआ मन लगिन क्रूसबीर, साथ में सामाजिक काम मन लगिन चाइरो जैत के जैत कमिटी मन काम करत हैं। मंडली स्तर में वह लिखे मंडली कमेटी और उप कमेटी मन काम करत हैं। शुरू से ईश्वर के आशीष, कृपा, वरदान और बुलाहट अम्बा पानी पारिश में आहे। हमार पारिश में 12 जन पुरोहित मन और उकर कई गुना सिस्टर मन के बुलाहट होई चुके, जे मन दुनिया के कोना कोना में अपन मिशन काम के करत हैं। ढेर सारे भाई और बहन मन नौकरी चाकरी और विभिन्न क्षेत्र में काम करत हैं और हमार समाज के मार्गदर्शन करत हैं। तो ई रहे हमार पारिश के छोटका इतिहास। तो रौरे मन धैर्य पूर्वक सुनली से लगिन रौरे सब मन के बहुत बहुत धन्यवाद और हमार पारिश फादर के अनुरोध कारण कि आगे के जे मिस्सा बलिदान के कार्यक्रम है, ओके आगे बढ़ावें अपन एड्रेसिंग से। धन्यवाद। प्रभु अपन वचन सुनाबा, आइज अइसन सुंदर दिन में रे। प्रभु अपन वचन सुनाबा, अति मधुर मीठा वचन रे। आवा भाई बहन मिले जुले जागरी, प्रभु केर वचन सुने। आगे बढ़ाते हुए। सरसों जब खिले हाँ खेतों में, ऐसा लगे प्रभु तो मुस्कुराए। नीले नीले अंबर के तले जो बैठो तो बाहें फैलाए जैसे तू बुलाए। पीली पीली सरसों जब खिले हाँ खेतों में, ऐसा लगे प्रभु तो मुस्कुराए। नीले नीले अंबर के तले जो बैठो तो बाहें फैलाए जैसे तू बुलाए। तू कहाँ नहीं है मेरे प्रभु, तू कहाँ नहीं है मेरे प्रभु, फिर क्यों ये मनवा तुझे ढूंढ न पाए। पीले पीले सरसों जब खिले हाँ खेतों में, ऐसा लगे प्रभु तो मुस्कुराए। तूने रची है ये सुंदर सृष्टि, सब पर बराबर है तेरी दृष्टि। तूने रची है ये सुंदर सृष्टि, सब पर बराबर है तेरी दृष्टि। जो रोते हुए को हंसाए, भटके को राह दिखाए, वही तेरे दिल में अपनी जगह बनाए। पीले पीले सरसों जब खिले हाँ खेतों में, ऐसा लगे प्रभु तो मुस्कुराए। सुख दुख तो जीवन के है एक लड़ी, पथ पर हो कांटे या फूलों की झड़ी। सुख दुख तो जीवन के है एक लड़ी, पथ पर हो कांटे या फूलों की झड़ी। दुख मेरा तो घबराना, सुख में भी ना इतराना, प्रभु बुन रहे तेरा ताना बाना। पीले पीले सरसों जब खिले हाँ खेतों में, ऐसा लगे प्रभु तो मुस्कुराए। 3, दया करके। Father Providential. ताली बजते रहिए, ताली बंद नहीं हुई एखन, ताली बजाते रहो, भी अच्छा एक्सरसाइज है ताली बजाए को। Former Superior General जोर से ताली, इतना कमती कमती बजाया थे एखने खाए के आली ताली ताली। Father Vicar General